सीधा हो गया इत्थे मेरे वलीमे ते आया हैं? नहीं किहदा वलीमा फिर इत्थे? किसी का भी नहीं। फिर इत्थे तू की करन आया? काम सीखना। किहदे कोल सिक्खण आया? अबू बकर। मगर तेरे काम सीखण आया मुंडा भाई है? साडा स्टाइल चेक करो। उस्ताद अबू बकर की? उस्ताद अबू बकर। अच्छा उस्ताद नूं कह उस्ताद परे हो छड्ड मैं इहनूं लाउणा जैन नूं। उस्ताद पढ़ा ओए रोब ना कही दा रोब ना कि उस्ताद हट परे इत्थों मैनूं ला लेने दे जैन रोब ना कही लै थक तुसीं काम कर हटे देखी किधर उत्ते नूं ना कर दे यार चस नहीं आ रही यार बकरा जी यार बकर भाई आ भैन तिखा करी यार मैं किते उत्ते नूं ना कर देवे उस्ताद को फड़ी जांदा उस्ताद कहे छड्ड परे मैनू कर लेने दे मैं काम नहीं सीखना कह उस्ताद नूं क्यों अद्धा सीखना अद्धा नहीं सीखना अच्छा सही मगर भाई तुहाडा की देन है भाई अद्धा सिखाना अद्धा नहीं सिखाना एवें ही है बिल्कुल वो भी कह रहे हैं बिल्कुल बकर यार चस नहीं यार यार की रौला है यार अद्धा सीखना अद्धा ही सिखाना हाँ जी भाई कहना जो शागिर्दां हाँ जी सर तुहाडी की सलाह वा पूरा सीखना अद्धा पूरा। लै हुण पूरे ते आ गए पहले अद्धे ते सी भाई मैनू नहीं तेनू नहीं पता किनू पता घर आले। भाई काम सीखण आ गया कहना मेरे घर वाले नूं पता होवे मैनू नहीं पता हाँ जी साहब बकर साहब तुसीं की कहंदे हो ਸਾਨੂੰ ਆਪ ਨਹੀਂ ਪਤਾ सानू आप नहीं पता साडा तो जैन ही फस गया ठंड ना जैन ही आकड़िया पिया साडी ठंड ना ਉਹ ਤਾਰਾਂ ਲੱਗੀਆਂ ਹੋਣੀਆਂ ਜਾਂ ਕਲਾਜਾਂ बकर भाई सट ला थोड़ी थोड़ी कि नहीं टी राड ਬਹਿ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈਂ? ਵਿੱਚ ਪੈ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ अच्छा अक्सर कारीगर इनू लाउंदे उत्ते सट टी राड ना हाँ हाई चाहिए वेरी गुड बुरश लिया बंदा हुण लभ लिया बुरश ਸੱਟ ਲੈ ਜੈਨ ਲਾਤੀ ਹੁੰਦਾ ਵੇਟੋਂ ਵੀ ਪੈ ਜਾਂਦਾ हाँ जी ये सीख लो कोई गौर दियां गल्लां ये की होया चिल। ਭੈਣ ਦੀ ਬੰਗੇ उधरों आके बह उस्ताद को काम देख किदां हो रहा सा किदां जैन ला रहे इधरों आके बह इधरों उस साइड ते भाई नहीं ਜ਼ਿਆਦਾ ਤਿੱਖਾ ਟਾਪਾ वीडियो बना ले। इधर आ हेलो वो देखी कि असलम का पता भी ना लगे असलम किन्नू चक के अपने सिटी खड़ा हुए मुड़ गए ਤਾਰਾਂ ਸਪਾਰਕ ਹੋ ਜਾਂਦਾ हाँ तारा स्पार्क हो जाना मुड़ के वेखिए भी की बन गया साडा अज असीं इंजन करना अल्लाह खैर रखे शाम तक फिट कर लईए सही घंटा तो असीं लाउणा जैन लाउण ते बंदे नूं छड्डे असीं जे जमान असीं कहा भाई तू जा टाइम नाल अपनी दवाई शवाई लै जाके बंदे दा ताज़ा ताज़ा होवे ओए होए चेक करो यार बंदे दा जख्म हो गया जैन लाउंदे इन्ना तिखा वाए दा टापा यार हाफिज जी बनाते हाफिज जी आ रहे हैं हाफिज जी क्या हाल है हाफिज जी सब खैरियत है हाफिज जी निकल गया वो सब खैरियत करण दुकान बंद मिली है ओए ओ देखा दुकान अपनी यार ये वाला वो दुकान बंद थी ये ही भैया दी है तरी वो है हाँ अपनी दुकान वो सामने वो बंद थी काशिफ दे नाल कर हाँ काशिफ दे नाल वो दुकान उन्हें वेली करवा के दी है करी हाँ वो दुकान वेली थी ना परली वाली हाँ अपनी वो आई हुण अपनी इधे आ गई दुकान काशिफ तो नाल नाल वाला हाँ बिल्कुल नाल केड़ा रोल है वैसे हाँ उनका अपना काम है अपना काम है क्यों हाफिज जी खिल रहा है नहीं मैं पूछदा पिया यार नहीं नहीं सही है पूछना चाहिए बंदे को पता होना चाहिए बंदा किधे गया अब्बा भी तेरे बोतल लाई फिरदा तेल वाली खैर होवे कैमरा बंद कर ले ਨਹੀਂ ਆ हाँ ਇਹ ਬੱਕਰੇ ਦੀ ਦਵਾਈ ਹੈ हाँ जी ये बकरे की दवाई है बकरे जो रात को उड़ते हैं ना ये उन्होंने दवाई है कहना ਇਹ ਬੱਕਰਾ ਨਾ ਆਟਾ ਖਾ ਲਿਆ आटा खा लिया अच्छा जी चलो ਇਹਦਾ ਬੰਦੇ ਆ 1.5 ਲੱਖ ਦਾ ਬੱਕਰਾ बिल्कुल जी 1.5 लाख का बकरा तो की हो गया 200 लाना पै गया उत्ते दवाई से 90000 ਦਾ ਲੈ ਗਏ ਆ उतार मंडी जाऊँ यार मैं भी जोड़े 2800 रुपये मैनू भी लैके दे यार कोई बकरी 2800 ਦਾ ਉਹ ਫੱਟੇ ਤੇ ਨਾ ਕੰਨ ਕੁੰਨ ਪਏ ਹੋਣੇ यार इदा तो ना करे यार मैं 2800 रुपये जोड़ा मैं मैनू कोई बकरी बुकरी लै दे ਉਹ ਦੇ ਆ ਗਿਆ पेट्रोल लिया यार बड़ा शकीर दा पेट्रोल लिया ਜਿਹੜਾ ਟਾਈਮ ਆ रोल किधर गया? ਮੈਂ ਉਹਨੇ ਜਗ੍ਹਾ ओ यार आ वेख आ सट देख ला इनू किन्नी लगी है इधर वेख ला हुण कहंदा जी जैन ला लो मेरे को नहीं लादा आ इन्हें काम करना वा ये साडा चैंपियन हुंदा कारीगर है ऐसा कोई बयान का लौड़ा है ना इसकी ਰੋਂਗ ਭੈਣ ਚ ਦੋ ਬੋਤਲਾਂ ਉਹ ਦੋ ਬੋਤਲਾਂ ਪੈਟਰੋਲ ਦੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ ਕਹਿੰਦਾ ਪੈਟਰੋਲ ਕਿੱਥੋਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਵਾ ਆ ਸਾਡਾ ਸ਼ਗਿਰਦ ਖਾਸ ਹੈ ਇਹ
ਪੈਟਰੋਲ ਸਾਹਮਣੇ ਪਿਆ 2 ਬੋਤਲਾਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿੱਥੋਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਸ੍ਰੀਲੰਕਾ ਜਾਣਾ ਲੈਣ ਹੋਰ ਪੂਰਾ ਹੈ ਬਾਹਰ ਡੋਂਗੀਆਂ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਬੋਤਲ ਬੋਤਲ ਫੜ ਕੇ ਰੱਖ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਅੱਗ ਦੇ ਉੱਤੇ ਹੋਣਾ ਤੇ ਅੱਗ ਸੇਕ ਤੇਰਾ ਖੂਨ ਜੰਮੇ ਤਾਂ ਉਹ कैसे कैसे छछूंदर लोग रहते हैं यहाँ पर ਆ ਪੈਟਰੋਲ ਦੇ ਬਸ ਨਾਲ ਤੱਕ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਤੂੰ ਕਰ ਲਈ ਕਮਾਈ वो बहन का लौड़ा फिर मेरी तरफ आ गया भाई पढ़ दे थोड़ी लिया या टी राड भी लिया थोड़ी भी लिया ਵੀਡੀਓ ਨਾ ਬਣਾਈ कि दी ਸੱਟ ਲਾ ਵੀਡੀਓ हर एक माल वज जाए ना उत्ते बराबर हो जाता दूसरा टापा जा फिर कोई मसला नहीं बनता सजी अज किन्नी देर तक आप फिट कर लांगे इंजन 2-3 ਦਿਨ ਲੱਗ ਜਾਣੇ ਆਪਾਂ ਲਓ ਜੀ ਮੈਂ ਤਾਂ ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਸ਼ਾਮ ਦਾ 2-3 ਦਿਨ ਲੱਗ ਜਾਣੇ ਨੇ ਰੋਟੀ ਵੀ ਸਾਡੀ 3 ਦਿਨਾਂ ਦੇ ਜਿਹਦਾ ਇੰਜਣ ਨਾ ਉਹਦੀ ਤਰਫੋਂ ਹੀ ਆ ਇਹਦਾ ਅੱਜ ਇੰਜਣ ਇਹਦਾ ਵੀ ਇੰਜਣ ਕਰਾਂਗੇ ਜਿਹਦਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਆ ਉਹਦਾ ਵੀ ਨਾਲ ਕਰ ਦਾਂਗੇ ਵੀਡੀਓ ਬਣ ਨਰਮ ਹੋ ਜਾਂਦਾ ਸੱਟ ਲਾਇਆ ਵਿੱਚ ਵੱਜ ਜਾ ਲੋੜ ਔਰ ਇੰਨੀ ਕੁ ਸੱਟ ਲੱਗ ਗਈ ਆ ਵੇਖੀ ਕਹਿੰਦਾ ਆ ਵੇਖੀ ਉੱਥੇ ਸਵਾਹ ਚੱਕ ਕੇ ਲਾ ਥੋੜੀ ਜੀ ਸਵਾਹ ਚੱਕ ਕੇ ਲਾ ਉੱਥੋਂ ਪੀਪੇ ਜੋ ਥੋੜੀ ਜੀ ਸਵੇਰੇ 2 ਸੱਟਾਂ ਲੱਗ ਗਈਆਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਖੇ ਮਾਰੀਆਂ ਭੈਣ ਕਾ ਲੋੜਾ ਹੈ ਕਹਿੰਦਾ ਸਵੇਰ 2 ਸੱਟਾਂ ਲੱਗ ਗਈਆਂ ਸੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਖੇ ਮਾਰਨੀਆਂ ਮੇਰਾ ਕੋ ਭੈਣ ਕਾ ਲੋੜਾ ਹੈ ਸਵੇਰ ਫਿਰ ਰੋਜ਼ ਦਾ ਕੋਈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨਹੀਂ ਸਵੇਰ ਤੇ ਤੂੜੀ ਚੁੱਕਣੀ ਆ ਨਹੀਂ ਸ਼ਾਮ ਦਾ ਹੈ ਰੋਜ਼ ਦਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਚਲੋ ਸ਼ਾਮੀ ਸਹੀ ਸਵੇਰੇ ਵੀ ਜਾਣਾ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਅਸੀਂ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਸੂਰਤ ਹਾਲ ਰੋਹੀ ਦੀ ਆ ਆਪਣੇ ਰੋਹੀ ਦੇ ਚੈਂਪੀਅਨ ਨੇ ਸ਼ਾਮੀ ਜਾਣਾ ਬੰਦੇ ਲੈਣ ਅੱਛਾ ਜੀ ਜਿਹੜੇ ਤੂੜੀ ਚੱਕਣੀ ਆ ਸਹੀ ਹੋ ਗਿਆ ਚੈਂਪੀਅਨ ਵਗਾਰਾ ਕੋਈ ਮਸਲਾ ਮਸਾਇਲ ਹੋਵੇ ਦੱਸ ਦੇਣਾ ਕੋਈ ਨਾਕਾ ਨੁੱਕਾ ਰੋਈ ਚ ਲੱਗਾ ਹੋਵੇ ਰੋਹੀ 'ਚ ਵੀ ਨਾਕੇ ਲੱਗਦੇ ਆ ਲੋ ਬਈ ਰੋਹੀ 'ਚ ਵੀ ਨਾਕੇ ਲੱਗਣ ਲੱਗ ਪਏ ਵੀ ਹੁਣ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦੇ ਰਾਤ ਨੂੰ ਲੱਗਦੇ ਰਾਤ ਦੇ ਲੱਗਦੇ ਨਾਕੇ ਜੀ ਦਿਨ ਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦੇ ਹੱਥ ਠੰਡੇ ਹੋਏ ਪਏ ਮੇਰੇ ਤਾਂ ਯਾਰ ਤੇਰੇ ਠੰਡੇ ਨੇ ਹੱਥ ਰਾਤ ਨੂੰ ਕੁਝ ਸ਼ੈ ਪਰਾਵਾ ਭੈਣ ਇਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਪਕੜਾਏਗਾ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਹੱਥ ਗਰਮ ਕਰਾਉਣ ਵਾਸਤੇ